आइए। चलो ना बहन हो, जाओ ना। आजा। चल रे, चल, खतम हो गया, चल। नहीं आ रहे, एक बार बोल के चलो। चलो ना, कितना टाइम करते हो? तेल नहीं है का? हम यहाँ पे पेट्रोल चेक कर रहे हैं कि हम लोगों को पिक्चर देखने जाना है। अच्छा। हमारी गाड़ी में अभी पेट्रोल नहीं है और पैसा भी कम है। ओह नो! हमारे भाई मोहन आज हमारी गाड़ी में पेट्रोल डलाएंगे और हम लोग जाएंगे बड़े हरामी हो बेटा। पिक्चर देखने। चल बे। का पिक्चर? का पिक्चर लगे? का पिक्चर है रे यार, अमलेश नागेश के? हाँ, ले शुरू हो गया मया कहानी। चल। अगर बाकी कब चालू होही पता नहीं। चल भाई, डला यार पेट्रोल यार। पैसा? हाँ। अपने बापूजी से मांगेगा पैसा भी। धने नहीं रहा है। 100-200 कभी डलवाबे नहीं करन का रे हमन। गाँव जाबो तब। गाँव जाबो तब डलवाबो हमन। साला ये दुख काहे खत्म नहीं होता बे? अरे चल ना। चल ना रे, फुल हो गए कहात का? ए नोनी मानत नहीं, फुल हो गए तभो ले। फुल हो गए कहात भाई, चल। काम वाम की छुट्टी मार के आ रहे हैं पिक्चर देखे बर। गए, हाउसफुल हो गए। ये देखे नोनी ला। हाउसफुल हो गए कहात तभो ले खड़े छे यार। टिकट मिल जाएगी खड़े छे। आ जाइए, बाहर आ जाइए। चलो ना बहन हो, जाओ ना। आजा। चल रे, चल, खतम हो गया, चल। नहीं आ रहे, एक बार बोल के चलो। समझ नहीं आ रहा क्या? एक बार बोल दिए तो। ओए। चल। खतम, टाटा, बाय बाय। गया। चल रे, खतम हो गए, टिकट हाउसफुल हो गए। तोरे कारण हरे अब्बड़ टाइम में आज। लो, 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 लो। सुना क्या? ये भी मेरी गलती है। ले चलो। काकी घर में देखा, अंदर में घुस रहे थे, हम देखा। हाँ? नहीं देखी, चालू कर दे, पीछे रहा था। क्या बोल रही है? अक्कल है? हो सकते वहाँ भी। भगा सारे वाला। अरे बाबा, अरे देखे बर हो गए अभी। काकी वाला धोखा दे दी, ये क्या लो? चाचा, हो गया बस। अरे श्याम में बोलत रहे सारी। अरे श्याम में नहीं लगे है। श्याम में कौन से लगे है रे? हाँ? कृष्णा अर्जुन देखू? नहीं जाना कृष्णा अर्जुन ला। के कहा थे? वाह। हाउसफुल हो गए तब बोल देखे जाओ। कोई सेंस है इस बात की? सुमड़ी से अंदर जात बे हो दे। पिक्चर देखे ला आ रहे हैं, हाउसफुल हो गए। अउ एमन काला देखत हे, आदमी ल देखत हे मन ह। दोनों के दोनों। चलो हो, चलो। खड़े होके ले गरम नहीं है, हम हाथ में लाग जी। मैं खड़ा वड़ा होके नहीं देखा हुआ है। बेइज्जती करत हो। गजब बेइज्जती है। अमलेश के पापा को, अमलेश के पापा को। रियल वाला बोला था कि पिक्चर? ये हुई ना, वो जो हाँ? कौन, अमलेश के पापा? ये मगर दिखा थे। चल बे। अमलेश के पापा सुना, वो खेत गे रिहिस बे, पिक्चर बनात रहिस था। पिक्चर में। मोर काका हरे वो हा। पिक्चर में नहीं है, तोर काका हरे? कदे है? वो है, पुलिस के बाजू वाला है। वाह, कोई भी काका बना ले, देख। वाह, अरे तो। जनता को आप मूर्ख समझना बंद कर दीजिए। कैसे करना है, जल्दी बताओ। बेटा, वहाँ टिकट 150 है वो। 150 में देखबे नहीं? 150, 200 में भी देखबो। हाँ। देखे बस, मारे का रखी ना पैसा, तभी उसका था। ये बड़ी अच्छी बात कही आप। ये देख ले, आराम से बैठ के कैसे चिप्स खात हे। पूछ मत, हम लोगों को देख लो, टेंशन ही नहीं है हम लोगों को, इधर टेंशन हो रहा है। मेघा बता ना रे। ये बता, ये बता, ये बता। अरे मैं क्या बताऊं, मैं क्या बताऊं? फूल फूलत हे, रमकेलिया रहिते आलू बन गए मेघना। एक झन आतंक आहे, कोण आतंक आहे? वाह, नहीं, नहीं। साले तुम मेरे दोस्त नहीं हो। तुमन आ जाओ। चल बे, एक ठो सीट खाली रही। चलो, ताकि ना बाइक चला। मैं चला ले थोड़े, धीरे धीरे पटक के। ते ऑटो में भी हम। हमन जात हन बाइक। ये थथमरा जी तुम्हारा बैठार के चला। खुद लड़की हो गई है, वो काला संभाल पाही वो। हाँ, देख लद्दी का हाथ, मोटावत हाथ देखत हे। मोला कहात, अब तोला कहात रहे, तेला। देख, देख, कतना। गजब बेइज्जती हे यार। कैसे लगे भाई तुम्हारा पिक्चर हे यार? नंबर एक भाई, भाई, भाई। देखे नहीं, अलग बात है, पर ਹੱਸਦੇ ਚਿਹਰਿਆਂ ਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਦੇ ਕੋਈ ਤਕਲੀਫ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ। ਉਹਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਹੁੰਦਾ ਕਿ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਤਕਲੀਫਾਂ ਨਾਲ ਡੀਲ ਕਰਨਾ ਆਉਂਦਾ। 10 के 2। पिक्चर तो नहीं देख पान हमन हा, लेकिन पेट पूजा करना जरूरी है। हाँ, समोसा के दुकान में नोनी का लेवत हे, का लेवत हे नोनी? लेथे मोहन, ते करत पैसा। वाह। बाबू, हमन हा पेट पूजा देबो। हम लोग कभी नहीं देता है। ओती ज्यादा पैसा मिली ना, 10 रुपया का। वाह। समोसा खा लो, गन्ना रस पी। गन्ना रस पीथन बे, आओ चल। अरे भूख लागत मोला। दिमाग तो खात हे। हमन नाश्ता नइ करन करके गन्ना जूस पिए बर आ हवन। ओकर खुद के ठेला हे अउ गन्ना के ठेला हे बोरिया में, ना रे? हाँ। तब वो दूसरा जगह लाए, लाए। हाँ, का के? बोतल में भर के नहीं लाते गन्ना रस रे। ए प्रभु। प्रभु कुछ बोला था मैं। हाँ। गन्ना रस भर के नहीं आते बोतल में। पानी तो सिरवात रहे हो, काहे भर के आते, बता गन्ना। वाह, एक ठीक में पानी, एक ठीक में गन्ना लाते। एक ठन धर के लाते। तो ओतका जान झोला म नहीं आतिस? का का धर के आते हो भाई? काहीं नहीं है। का है देखा? क्या है, काहीं नहीं है। वाह, मोबाइल पर झोला धर के आते भाई, देख ले। एक पूरा समोसा खा के आगे हदरा जूस पिए बर। 10 रुपया दे, कलर 150 रुपया दे ना। यार, गरीब आदमी लूटा देख ले। भाई, कपड़ा चीर दे, तइसे लागथे मोर। तरीका। चलो, कैसे कर? पीट रहे से यहाँ रे। ले मोहन, जा जल्दी कर। लेना तो पीना बे जल्दी रे। ये तब तो पीऊँ बे। फिर जा, ऐसे दे, फोन पे कर। हो गया अंकल, हो गया, हो गया। ये क्या बात करता है यार? ये देख, ये मना गुड गुड कहाथे। ऐसे देवे, अभी टिकट के पैसा 150 रुपया देना है। अरे दाद रे। गुड लक बच्चा। चल अब जा, जा, पीबे। अरे दाद रे। धर ले तो ना जेब में। धर ले, धर ले जेब में ओला, तहन जात जात पीबो हमन, हाँ। गिलास लेगो, गिलास ला अंदर घर। लेगबो बाबा, गिलास लगाओ। हलवाई क्या? चलो भाई, कैसे लागिस भाई? 3.5। कैसे लागिस? 3.5। गन्ना में पिक्चर तो देखबे नहीं करे हन। प्रेम भाई बर हमन स्कार्फ लेथन। बड़ा नहीं है। बड़ा? हाँ? बड़ा तो है मेरे भैया, 2 मीटर का। ओढ़ के सोबे का रे। 2 मीटर का साइज है मेरे भाई। कुछ तो कम करो। नहीं करूँ कभी। नहीं करूँ कभी। नहीं कर रहे भाई। चल, अब मोर बर घड़ी देखे बर आहन। देख रे भाई घड़ी यार। ठीक है, क्या है भाई इसका? 180। मैं कोई गांव से आया हूँ क्या? 180 बोल रहे भाई। घड़ी तो मस्त है संगवारी हो। स्पोर्ट्स में ले लेबे। स्पोर्ट्स। वो मोला लइका टाइप के लागथे वे वाला। स्पोर्ट्स में तो भयंकर ये ठीक लगथे मोला। पैक कर दे। कम करो। चलो, 160 दे। ठीक है। कम कर दे, 150 है, फिक्स रेट हो। राउंड फिगर कर भाई, 150। चल ला दे। अब आए ना लाइन पे। चलो भाई, अब कहाँ जाएंगे? कहाँ जाबो रे? Marine drive? Honeymoon? चल बे। बातें कर रहा है लड़का, ये अश्लील है ये लौंडा। गमछा लेवा गे, घड़ी लेवा गे। भाई पता है, जहाँ जाना है वहाँ नहीं जाते। हाँ, लड़की मन के इसने चीज, जहाँ जाना वहाँ जाओ ना भाई। जाने वाला है ना। ये रे। ये रे, सुमित बाजार। ना पता नहीं बेटा, मार्केट आज बात में नहीं, नहीं, चहु करके। हाँ। और का लेवत हे तुमन? बनी। बनी। अरे नोनी मन का का लेवत हे? का लेवत हो? बड़ा हरामी हो। आ जाबो, घर जाबो। मॉल जाबो। मॉल जाबो।